آپ نے ابھی تک ہمارا چینل سبسکرائب نہیں کیا تو فوراً سبسکرائب کیجئے، ساتھ ہی بیل آئیکن پر کلک کریں تاکہ مزید آنے والی ویڈیو جہاں وقتاً فوقتاً آپ کے لیے اس چینل پر اپلوڈ کرتے ہیں وہ آپ کو وقت پر ملتی رہیں اور آپ ان سے مستفید ہوتے رہیں۔ آپ سب کو نیا سال مبارک بھی، اور جو 7 اسٹار ٹی وی کے لائیو پروگرام سے مجھے دیکھ رہے ہیں ان کو بھی نیا سال مبارک کہتا ہوں۔ خدا آپ سب کو نئے سال کی خوشیاں مبارک کرے، اور آپ کے لیے نیا سال نئی خوشیاں، نئی برکتیں، نئی کامیابیاں، نئی نعمتیں لے کر کے آئے، یہ ہماری دعا ہے۔ آئیے ہم خدا کا پاک کلام سنیں گے۔ ویسے آپ بڑے خوبصورت لگ رہے ہیں، بڑے سجے ہوئے ہیں، نیا سال ہے اور آپ کے چہروں پہ نئی تازگی ہے، نئی خوشی ہے، نئی روشنی ہے، نئی امید ہے، آنکھوں میں نئی امنگ ہے۔ کیوں نہ ہو کہ ہم جس خدا کی عبادت کرتے ہیں وہ بادشاہوں کا بادشاہ ہے اور خداوندوں کا خداوند ہے، اس لیے ہم مایوس نہیں، ہم پریشان نہیں ہیں، ہم زندہ امید رکھتے ہیں زندہ خداوند یسوع مسیح پر۔ ہاللیلویہ! یسوع مسیح کے لیے زوردار تالیاں دو، ہمارا خداوند۔ ہاللیلویہ! کیونکہ یہ جو نیا سال پوری دنیا میں ہسٹری کا مرکز ہے یسوع مسیح ہے، یہ جو سال چڑھا ہے۔ کچھ لوگ کہتے ہیں کہ ہسٹری میں یسوع مسیح کا نام نہیں، یسوع مسیح ہسٹری کا، تاریخ کا، دنیا کی تاریخ کا مرکز ہے۔ کتابوں میں بھی لکھا جاتا ہے، یہاں بولا بھی جاتا ہے، اور بڑی بڑی پرانی جو چیزیں ہیں دیکھیں آثار قدیمہ کی، وہاں لکھا ہوتا ہے یا قبل از مسیح یا بعد از۔ تو یسوع مسیح تو تاریخ کا مرکز ہے۔ ہاللیلویہ! تو اس لیے ہم شادمان ہیں۔ آئیے ہم بائبل مقدس کو کھولیں، زبور 90 اور اس کی 12ویں آیت ہم پڑھیں گے، صفحہ 582 پر ہے۔ زبور 90 اس کی 12ویں آیت۔ میرے پیچھے آج اس آیت کو بلند آواز سے دہرائیں تاکہ آپ کو یاد رہے نئے سال کا یہ میسج اور آیت۔ ہم کو اپنے دن گننا سکھا، ایسا کہ ہم دانا دل حاصل کریں۔ خداوند کے کلام کے پڑھے جانے پر اس کی برکت ہو۔ آج کا جو نئے سال کا میسج یاد کرنے کے لیے وہ یہ ہے کہ 2023 year with divine wisdom، 2023 کا سال آج ہم اسے نام دیتے ہیں الہی حکمت کا سال، ایمانداروں کے لیے۔ بائبل مقدس میں یہ جو میں نے زبور میں سے پڑھا ہے، یہ خدا کے سورما موسیٰ جو مرد خدا ہے اس کی دعا ہے، اور مرد خدا موسیٰ جو بہت بڑا نبی ہے وہ دعا کرتا ہے کہ اے خدا مجھے دن گننا سکھا اور ایسا دانا دل جو ہے وہ مجھے حاصل ہو جائے۔ دانائی، دانا دل یعنی حکمت سے بھرا ہوا دل۔ اور بائبل مقدس میں یہ بہت خوبصورت دعا ہے کہ ہمیں دن گننا سکھا، کیونکہ جو دن گننا جانتا ہے، جو یہ دیکھتا ہے کہ سال آیا ہے پھر اگلا سال آیا ہے یا میری عمر اب کتنی ہو گئی ہے،
जो गौर करता है वक्त पर, जो गौर करता है दिनों पर, जो गौर करता है सालों पर कि कितने साल गुजरते जा रहे हैं और मैं अब कितने साल का हो गया हूं, और जो ये दिन गिनने की दुआ करता है, इसका मतलब यह है कि वो दानाई के लिए भी दुआ करता है कि मुझे अपनी हिकमत से मामूर कर दे। और खुदा के लोग, ईमानदार लोग, इबादत करने वाले लोग, खुदा की पैरवी करने वाले लोग बाइबल के मुताबिक जैसे जैसे वो उम्र में बढ़ते हैं वो दाना बनते चले जाते हैं। जैसे जैसे वो उम्र में आगे जाते हैं वो इलाही हिकमत से मामूर होते चले जाते हैं। क्योंकि बाइबल मुकद्दस में खुदा में यीशु मसीह वो कामिल इंसान, कामिल खुदा भी था। कामिल इंसान और कामिल खुदा है। बाइबल मुकद्दस में जब ज़मीनी खिदमत में थे तो लूका की इंजील 2 बाब 52 आयत में लिखा है कि यीशु मसीह हिकमत में और कदो कामत में बढ़ता गया। कदो कामत में भी बढ़ता गया और हिकमत में भी बढ़ता चला गया। खुदा के लोग जैसे जैसे साल गुजरते हैं वो इलाही हिकमत से भरते चले जाते हैं। उनकी दुआओं में ये बात आ जाती है, उन्हें समझ आ जाती है कि वो खुदा से हिकमत से मामूर दिल हमें अता फरमा दे। वो ये जानते हैं कि बाकी बरकतों के साथ साथ हमें हिकमत की ज़रूरत है, हमें हिकमत से मामूर दिल की ज़रूरत है, जिस तरह खुदा के बंदा मूसा ने दुआ की। लेकिन अगर कोई खुदा से दूर है, पैरवी नहीं करता, खुदा का खौफ नहीं, तो जैसे जैसे वो उम्र में बढ़ता है वैसे वैसे वो बेवकूफ़ी में भी बढ़ता चला जाता है। और ये भी बाइबल मुकद्दस में मुकाशवा की किताब में लिखा है कि जो बुराई करता है आखिरी दिनों में क्या होगा, वो बुराई ही करता चला जाएगा। जो नजिस है वो नजिस ही होता चला जाएगा। और जो रासबाज है, लिखा है बाइबल में मुकाशवा की किताब में, वो रासबाज ही होता चला जाएगा। जो खुदा का बंदा खुदा के खौफ के नीचे है वो हर साल हिकमत में, रासबाजी में, नेक कामों में तरक्की करता चला जाएगा, बढ़ता चला जाएगा। और उसकी दुआ में ये होगा कि खुदा मुझे दिन गिनना सिखा, मैं जानूं कि मेरे कितने साल हो गए हैं और मैं अक्लमंद बन जाऊं और मेरा दिल अकल से तेरी हिकमत से मामूर हो जाए। क्योंकि बाइबल मुकद्दस में हिकमत जो है उसकी बड़ी ज़रूरत है और हिकमत की बहुत खूबियां हैं। अगर हिकमत ना हो तो जो बरकतें मिली होती हैं वो भी क्या हो जाती हैं, ख़त्म हो जाती हैं। ऐसे नहीं सुलेमान बादशाह को जब तख्त व ताज मिल गया है, शान व शौकत मिल गई, इज्जत दौलत मिल गई, तो फिर उसने मुझे बताओ क्या दुआ की। और अगर हमें साल मिल गया तो क्या दुआ होनी चाहिए कि अपनी हिकमत भी दे। नया साल मिल गया है, अपनी हिकमत भी हमें अता फरमा। क्यों कि आज हम ज़्यादा बात नहीं सीख सकते वक्त के लिहाज से, लेकिन चंद बातें सीखते हैं। इलाही हिकमत की ज़रूरत है। क्योंकि इलाही हिकमत की खूबियाँ क्या हैं? क्योंकि एक हिकमत वो भी है जो दुनियावी है, अकल वो भी है जो दुनियावी है। हम निकालें, जल्द से पढ़ेंगे याकूब, मुकद्दस याकूब का ख़त 3 बाब 14वीं आयत से हम अगर पढ़ें तो नोट करने वाले नोट करें। लिखा है, तुम में 14वीं आयत से, लेकिन अगर ये बड़े ध्यान से सुनना, ये जो इलाही हिकमत की ईमानदार दुआ करते रहे, रासबाज दुआ करते रहे, बादशाह ने भी दुआ की कि हमें हिकमत चाहिए। तो बाइबल मुकद्दस में ये जो इलाही हिकमत है जिसकी हम सबको ज़रूरत है,
اور اس نئے سال میں پورے سال میں ہم نے حکمت مانگنی ہے لکھا ہے، لیکن اگر تم اپنے دل میں سخت حسد اور تفرقے رکھتے ہو تو حق کے خلاف نہ شیخی مارو نہ جھوٹ بولو۔ یہ حکمت وہ نہیں جو اوپر سے آتی ہے بلکہ دنیاوی اور نفسانی اور شیطانی ہے۔ یہ حکمت روحانی بھی ہے، الہی بھی ہے جو خدا کی طرف سے ہے، پھر حکمت ایک شیطانی بھی ہے، نفسانی بھی ہے۔ یہ بائبل مقدس میں لکھا ہے۔ جو انسانی اپنی عقل حکمت وہ نفسانی بھی ہے، شیطانی بھی ہے اور دنیاوی بھی ہے۔ اس لیے کہ جہاں حسد اور تفرقہ ہوتا ہے وہاں فساد اور ہر طرح کا برا کام بھی ہوتا ہے، مگر جو حکمت اوپر سے آتی ہے اول تو وہ پاک ہوتی ہے، پھر ملنسار، پھر حلیم اور پھر تربیت پذیر، رحم اور اچھے پھلوں سے لدی ہوئی، پھر بے طرفدار، بے ریا ہوتی ہے اور صلح کرانے والوں کے لیے راست بازی کا پھل صلح کے ساتھ بویا جاتا ہے۔ الہی حکمت کی ضرورت ہے اور الہی حکمت کی خوبیاں یہ ذرا دیکھیں کہ وہ ملنسار ہے، حسد نہیں ہے، جھگڑے نہیں ہے، لڑائیاں ڈالنے والی حکمت نہیں ہے۔ کئی لوگوں کے پاس یہ بڑا فن ہے، حکمت ہے، شیطانی ہے، وہ نفسانی حکمت ہے۔ بائبل کہتا ہے، میں نہیں کہہ رہا، وہ نفسانی حکمت ہے عقل، وہ شیطانی ہے عقل جس میں حسد ہوتا ہے، لڑائیاں ڈلواتے ہیں، اپنی عقل کو استعمال، اب اس طرح جھگڑا ہونا چاہیے، گھروں میں اس طرح لڑائی ہونی چاہیے، اور حسد سے بھرے ہوتے ہیں۔ وہ الہی حکمت نہیں ہے۔ الہی حکمت کیا ہے؟ ملنسار ہے۔ الہی حکمت کیا ہے؟ جس میں حسد نہیں۔ الہی حکمت کیا ہے؟ جو صلح کے ساتھ ہے۔ الہی حکمت کیا ہے؟ جس میں طرفداری نہیں ہے۔ الہی حکمت کیا ہے؟ یہاں یہ بھی لکھا ہے کہ وہ حلیم ہے، جس کے اندر الہی حکمت ہے۔ الہی حکمت کیا ہے؟ کہ وہ تربیت پذیر ہے۔ آج کل لوگ تربیت کو بڑا برا سمجھتے ہیں، کسی کو تربیت کرو، لیکن جن کے پاس حکمت ہوتی ہے یہ یاد رکھیں، الہی حکمت وہ تربیت پسند ہوتا ہے، تربیت پذیر حکمت ہوتی ہے، کیونکہ تربیت جب کی جاتی ہے تربیت حاصل کرنے والا بہت کم ہوتے ہیں۔ کہتے ہیں ہمیں تربیت نہ کرو، ہمیں بھی کچھ نہ کوئی ایسی بات اچھی نہ کرو، ہم خود ہی بڑے تربیت یافتہ ہیں، ہمیں کون تربیت دے سکتا ہے، ہمیں کون تربیت کر سکتا ہے۔ تو ایسی حکمت پھر شیطانی ہے، نفسانی ہے اور دنیاوی ہے۔ یہ بائبل مقدس میں سے میں نے پڑھا ہے۔ تو حکمت کی ضرورت ہے۔ یہ حکمت جو ہے صلح جو ہے، یہ حکمت جو ہے یہ ملنسار ہے، یہ حکمت جو ہے یہ پاک ہے، یہ حکمت جو ہے حلیمی جو ہے مہیا کرتی ہے، یہ حکمت جو ہے یہ تربیت پذیر بھی حکمت ہے۔ اس لیے ہمیں حکمت کی کیا ہے؟ ضرورت ہے۔ اور اگر حکمت نہیں، کیوں کہ بائبل مقدس میں کیا لکھا ہے؟ افسیوں کے خط میں 15ویں باب میں پولس رسول کلیسیا کو لکھتا ہے، افسس کی کلیسیا کو کہتا ہے غور سے دیکھو الہی حکمت کی خوبی کیا ہے۔ ایک اور کہ الہی حکمت ایمانداروں کی رہنمائی کرتی ہے کہ کس طرح زندگی گزارنا ہے۔ یہ دوسرا پوائنٹ لکھ سکتے ہیں۔ اور بائبل مقدس میں لکھ لیں نوٹ کرنے والے، افسیوں 5واں باب اور اس کی 15ویں آیت میں
यहाँ पर लिखा है, बड़े ध्यान से सुने, बस गौर से देखो, बेगौरी से नहीं, गौर से देखो कि किस तरह चलते हो, नादानों की तरह नहीं। क्योंकि जब दानाई की बात आएगी तो उसके मुकाबले बरक्स क्या लफ्ज आएगा? नादानी, बेवकूफ़ी। और क्या लिखा हुआ है? नादानों की तरह नहीं। ये कलीसिया को लिख रहा है, पौलुस रसूल लिख रहा है, कलाम में लिखा हुआ है। किस तरह चलते हो? नादानों की तरह नहीं बल्कि दानाओं की मानिंद चलो। हिकमत जो इलाही है वो रहनुमाई करती है कि हमें किस तरह चलना है, किस तरह हमने जिंदगी गुजारना है, दानाओं की मानिंद या बेवकूफों की मानिंद या नादानों की तरह हमने जिंदगी गुजारनी है। जो इलाही हिकमत है ईमानदारों की रहनुमाई करती है कि हमने खुदा के साथ किस तरह चलना है। वो रहनुमाई करती है कि हमने दुनिया में रहते हुए किस तरह हमने दुनिया के साथ चलना है। वो रहनुमाई करती है कि हमने खानदान में किस तरह हिकमत के साथ जिंदगी गुजारनी है। हमें जिंदगी के हर शोबे में इलाही हिकमत की जरूरत है ताकि हम कामयाब हों, ताकि हमें बरकत मिले। और इलाही हिकमत ईमानदारों की रहनुमाई करती है। खुदा के साथ चलें, कलीसिया के साथ चलें, खानदानों के साथ चलें। किस तरह रिश्ते जो हैं उनमें हमने ज़िंदगी गुजारनी है, शौहर और बीवी, बच्चे और वालिदैन, वालिदैन और बच्चे। और इस दुनिया में रहनुमाई इलाही अगर हिकमत होगी वो रहनुमाई करेगी कि हमें किस तरह चलना है, किस तरह हमने ज़िंदगी गुजारनी है, किस तरह हमने रिश्तों में चलना है और किस तरह मोहब्बत सुलह के साथ रहना है। लेकिन अगर मैंने हवाला पढ़ लिया, अगर ऐसी चीज़ें नहीं तो फिर वो हिकमत शैतानी, नफसानी और दुनियावी है। लेकिन हमें किस हिकमत की ज़रूरत है? किस हिकमत की ज़रूरत है? इलाही हिकमत की ज़रूरत है। और बाइबल मुकद्दस में एक और इलाही हिकमत की खूबी, चंद बातों पर आज हम गौर करेंगे। बाइबल मुकद्दस के मुताबिक जो इलाही हिकमत खुदा की तरफ से है वो ये भी रहनुमाई करती है हिकमत कि हम अच्छी चीज़ों का चुनाव करें। बाइबल मुकद्दस में यशवा की किताब 24वां बाब 14वीं 15वीं आयत अगर हम पढ़ें तो बाइबल मुकद्दस में यशवा सारी कौम को जमा करता है और कहता है कि आज का दिन चुन लो कि तुम किसकी इबादत करोगे। क्या उन देवताओं की इबादत करोगे जो तुम्हारे बाप दादा करते हैं? कभी कभी लोग कहते हैं साडा प्यो दादा भी यही करता है, असी भी इंज ही चलना है, अपने बाप दादा दियां रस्मां ते चलना है। कदी कदी घरां च लोग कहते ने, लड़ाई मंदी बड़ी, कहते तानू ते साडे रस्मो रिवाज ते चलना है। कलाम नू छड्डो, जो साडे भाई शुरू तो रस्मो रिवाज ने नवाबी, उन्हां ते चलोगे तो ठीक रहोगे। कलाम ते भावें चलो या नवाबी जेड़े साडे रस्मो रिवाज ने वो बड़े अहम ने, उन्होंने नहीं छड़ना, भावें लड़ाई हो, उन्होंने नहीं छड़ना, भावें किन्ना नुकसान हो जाए खानदान दा, रिश्तियां दा। लेकिन यशवा ने जमा किया और कहा कि आज सुनो, उन देवताओं की परस्तिश करना चाहते हो जो तुम्हारे बाप दादा करते हैं, या खुदावंद की यानी सच्चे खुदा की? मतलब ये। और फिर साथ ही यशवा ने क्या कहा, गौर से सुने।
یہ چناؤ ہے، شخصی ہے، خاندانی ہے۔ اس نے کہا رہی میری اور میرے خاندان کی بات، میں تو خدا ہی کی پرستش کروں گا۔ نئے سال میں عہد کریں، چناؤ کریں، اور کوئی عبادت کرے نہ کرے، اور کوئی پرستش کرے نہ کرے، کوئی مجھے فرق نہیں، لیکن میری اور میرے خاندان کی یہ ہے ایک، یعنی خدا کی حضوری میں بات، ایک عہد ہے کہ میں اور میرا خاندان پورا سال خدا ہی کی عبادت کریں گے، اس کی حکمت کے ساتھ۔ اور نئے سال میں آج یہ چناؤ کرنے کی ضرورت ہے، عہد ماننے کی ضرورت ہے، کیونکہ عبادت کرنے کے لیے، پرستش کرنے کے لیے، اس کی پیروی کرنے کے لیے بہت رکاوٹیں ہوتی ہیں، ایک بڑا چیلنج ہے۔ لیکن آج اس چیلنج کو قبول کریں نئے سال میں کہ اے خداوند تو ہماری رہنمائی کر الہی حکمت کے ساتھ، کہ یہ انڈیویجولی میں اور میرا خاندان، مجھے کسی کی بات کی ضرورت نہیں۔ یہ نہیں کہ وہ نہیں آیا ہم بھی نہیں جائیں گے، اگر وہ آیا ہم نہیں جائیں گے، اگر وہ آئے گا تو چلے جائیں گے، اگر لڑائی ہوئی وہ آئے گا تو پھر اسی بھی نہیں آنا۔ لیکن یشوع کی طرح کیا کریں؟ کہیں رہی میری اور میرے خاندان کی بات، ہم تو سچے اور زندہ خدا کی عبادت کریں گے۔ ہاللیلویا۔ یہ حکمت ہے، چناؤ، حکمت اچھے چناؤ کی طرف کیا کرتی ہے؟ گائیڈ کرتی ہے۔ زبور پہلا زبور، پہلی آیت آتی ہے کسی کو؟ جس کو ہے کہ اس کے لیے یہ انعام ہوگا، تالیاں بجائیں گے۔ کیا لکھا ہے؟ کھڑے ہو کے بولیں جس کو آتی ہے۔ مبارک ہے وہ آدمی جو شریروں کی اصلاح پر نہیں چلتا، جو شریروں کی اصلاح پر، اور آگے ہے ٹھٹھا بازوں کی، اور پھر آگے ہے خطا کاروں کی راہ میں کھڑا۔ ان دونوں بہنوں کے لیے تالیاں بجا دیں۔ چناؤ کریں کس محفل میں جانا ہے، چناؤ کریں کس رفاقت میں جانا ہے، چناؤ کریں کس چرچ میں جانا ہے، چناؤ کریں کون سی رفاقت اچھی ہے۔ کبھی کبھی لوگ، یہ خطرناک بات ہے جو لوگ کرتے ہیں، وہ چرچ میں نہیں لاتے بچوں کو۔ میں نے ان اپنے کانوں سے سنا کہ بیٹیاں نو چرچ نہ لے کے جانا، تیاں خراب ہو جاندی ہے، میں انہاں نو پھر اور کتے لے جاؤ۔ شرم کی بات، چرچ میں خدا کی عبادت ہے جو سن رہے ہیں، چرچ میں خدا کا پاک کلام ہے، چرچ میں بگڑے لوگ ٹھیک ہوتے ہیں، نجات پاتے ہیں، فضل پاتے ہیں، خدا کے پیچھے چلتے ہیں۔ ہم چرچ میں اپنے بچوں کو کہتے ہیں کر رو، تو سیدھے کر رو اسی جانے ہیں۔ یہ شیطان کی چال ہے۔ فرعون نے کیا کہا؟ کسی کو یاد ہو کہ مرد چلے جاؤ، چلو تانوں اجازت دینا۔ یہ کلام کی باتیں میں اپنے سے تو کرتا ہی نہیں، اس لیے میں دلیری سے کر دیتا ہوں۔ مرد چلے جاؤ تے عورتاں نوں وہ ایتھے رہن دو۔ لیکن موسیٰ مانا، انہوں نے کہا نا بھائی نا، اے نہیں میں گال مننی کہ مردی برکت پان تے خواتین بیچاریاں پانڈی مان دیا رہے۔ مرد برکت پان تے بچے بیچارے ستے رہن۔ سو جا پتر، یہ تیری بڑی عمر آ، یہ تو خوب تو خدا دا اے منکر ہو جائے گا، ادوں کہنا ہے جدو ماں نو تنگ کردا ہے، پھر کہنا پاری صاحب جی دعا کرو۔ اسی کہنے آئی تو روزے بھی رکھ لیں گے، لیکن تسی اس وقت تو اٹھایا ہی نہیں۔
गिरजे च जोर ला के लिया है ही नहीं, उदों ने कुछ किया ही नहीं। कई लोगों को मैंने देखा है, माँ अच्छी माँ जो है, अगर वो बच्चा दुआ ना करे, शायद आपके तजर्बे में बात हुई, वो कहते हैं तेनों पुत्र खाना नहीं मिलना। आप करते रहे पास्टर नदीम, इनके लिए तालियां बजाएं। तरबियत करें, इन्वेस्ट करें बच्चों पर, तरबियत करें, जोर लगाएं, घर में लाएं, बेटियों को लाएं, बेटों को लाएं, पूरा खानदान लाएं, और वो खानदान पूरा ही खुदा की प्रशंसा करेगा और बरकतों से माला माल हो जाएगा और बुरी सोसाइटी से बचेगा। हिकमत इलाही जो है वो अच्छी रफाकत की तरफ गाइड करती है कि जाओ। आपने सुना होगा पुराने दौर में, शायद आप भी, वो पता नहीं यहाँ वो वक्त नहीं रहा, यहाँ लोग ही नहीं वो रहे। हम छोटे होते थे कहते थे किसी अच्छे बंदे दी बहनी बहना, अगर दनाव के साथ बैठोगे दना हो जाओगे, ते अगर बेवकूफां दे नाल बैठोगे, चेक करे औलाद कि बेवकूफां दी बहनी दे नहीं बैठनी। किसी दना दे कोल बिठाओ, दनावा कोल जान ही नहीं देंदे, कहने दनावा को खाली अकल दियां गल्लां सुननी। गौर करें, इलाही हिकमत गाइड करती है चुनाव के लिए भी और गाइड करती है अच्छी रफाकत के लिए भी। ये बाइबल मुकद्दस के मुताबिक है। और फिर बाइबल मुकद्दस में जल्दी से हम एक दो सिर्फ और बातें सीखते हैं। इलाही हिकमत जो है खुदा की, वो इंसाफ पसंद होती है। सुलेमान बादशाह, मैंने पहले भी जिक्र कर दिया, सुलेमान बादशाह को जब सब कुछ मिल गया तो उसने खुदा से क्या मांगी? अच्छा, क्यों मांगी? आगे जो पूरा करेगा लफ्ज उसके लिए मैं तालीम। क्यों मांगी है? क्या हो? इंसाफ हो? तालियां बजा। हिकमत इसलिए नहीं मांगी कि मैं बस अपनी मर्जी ना चलता फिर बादशाह ते बन गया। हिकमत दे मैं सीट किवें बचानी, हिकमत दे मैं तख्त ते बैठा रहा, हिकमत दे मैनू को तख्त तो लाए ना। नो, हिकमत दे ताकि तेरे लोगों का इंसाफ करूं, और जिसमें इलाही हिकमत होगी वो इंसाफ पसंद होगा। रिश्तों में इंसाफ होगा, शौहर और बीवी में इंसाफ होगा, बहू और नौ सास में क्या होगा? इंसाफ होगा। बच्चों और वालिदैन में इंसाफ होगा, कौमों में इंसाफ होगा, बादशाहतों में इंसाफ होगा, बरादरी में इंसाफ होगा, रिश्तों में इंसाफ होगा। अगर इलाही हिकमत होगी तो वो ये याद रखे, वो इंसाफ पसंद होगा। और अगर इंसाफ नहीं तो यीशु मसीह ने कहा कि तुम सौंफ पर तो दाया की देते हो, लेकिन रहम और इंसाफ को तुमने क्या किया है? क्या किया है? छोड़ दिया। मत्ती की इंजील 23वां बाब 23वीं आयत में लिखा है इंसाफ। और यीशु मसीह इंसाफ करने के लिए ही आ रहा है, ये याद रखें। इंसाफ करने के लिए आ रहा है। जिनके साथ बेइंसाफी हुई उनका इंसाफ करने के लिए आ गया, जिन्होंने बेइंसाफी की उनका भी इंसाफ करने के लिए आ रहा है। वो सच्चा मुंसिफ है। हालेलुया। और वो अपने लोगों को इलाही हिकमत से मामूर करता है ताकि हमारी ज़िंदगी में इंसाफ आ जाए। और इंसाफ की आज ज़िंदगी के हर शोबे में ज़रूरत है। कौमों को चाहिए कि इंसाफ, और इंसाफ किस तरह आएगा?
जब वो इलाही हिकमत मांगेंगे। जिस तरह बादशाह ने, सुलेमान ने हिकमत मांगी लोगों का इंसाफ करने के लिए। आज हम दुआ करते हैं इस नए साल में कि खुदावंद अपनी हिकमत से बादशाहों को, सल्तनतों को, घरानों को इज्तिमाई शख्सी तौर पर अपनी इलाही हिकमत से मामूर कर, ताकि जमीन पर इंसाफ कायम हो और तेरे लोग तरक्की करें और खुशहाली हो। इसलिए हिकमत की, इलाही हिकमत की क्या है ज़रूरत है। फिर ये भी याद रखें कि ये जो इलाही हिकमत है ये तमाम मुश्किलात का हल देती है। याद रखें, इंसान अपनी दुनियावी जिस्मानी हिकमत से मुश्किलात पर काबू नहीं पा सकता। मुश्किलात पर काबू पाने के लिए इलाही हिकमत की ज़रूरत है। इलाही हिकमत मुश्किलात से निकाल लेती है। हालेलुया। खुदा उस वक्त हिकमत देता है। अगर मुश्किल आ जाती है, आजमाइश आ जाती है, परेशानी आ जाती है, तो जब हम इलाही हिकमत मांगते हैं, इलाही हिकमत से हम आजमाइशों से और मुश्किलात से निकल जाते हैं। हालेलुया। और फिर आखिरी बात यह है, ये भी बहुत प्यारी बात है कि इलाही हिकमत दस्तयाब है सबके लिए। और इलाही हिकमत ना सिर्फ दस्तयाब बल्कि फ्री है। बाइबल मुकद्दस में हवाला लिख लें, याकूब का आम खत पहला बाब 5वीं आयत लिखा है, तुम में से किसी में हिकमत की कमी हो तो क्या करें, खुदा से मांगे और वो तुम्हें देगा। क्या लिखा है कि अगर किसी में हिकमत की क्या हो, कमी हो, तो कौन देगा। अब इस पॉइंट को समझे, पीछे जवाब देंगे ताकि आपकी तवज्जो। ये इलाही हिकमत ही इलाही है, उसकी तरफ से ये कौन देता है जी। ये कीमत लेके देता है। किस तरह देता है, फ्री है। और क्या कहता है, तरीका क्या है, मांगो। और ये फ्री है। ये इलाही हिकमत यूनिवर्सिटीज, कॉलेजेस, स्कूलों से नहीं हासिल होती। ये याद रख ले, मैं अलानिया कह रहा हूँ। वो इल्म है, लेकिन इलाही हिकमत वो इंसानी अकल हो सकती है, वो इंसानी हिकमत हो सकती है, वो जिस्मानी हिकमत हो सकती है, वो इल्म है, नॉलेज है। लेकिन इलाही हिकमत खुशी की बात है, ये खुदा की तरफ से है और फ्री है और बगैर किसी फीस के है। यूनिवर्सिटियों में आप इल्म हासिल कर सकते हैं पैसे दे के। बहुत कीमती डिग्रियां हैं आजकल और कीमतें बढ़ गई हैं। लेकिन अगर हालेलुया नए साल पे खुश हो कि अगर इलाही हिकमत चाहिए, बगैर पैसे के खुदा से मांगे, वो आपको हिकमत से मामूर कर देगा। और ये हिकमत सबके लिए है, अनपढ़ लोगों के लिए भी है इलाही हिकमत, क्योंकि ये खुदा की हिकमत है। ये पढ़े लिखे लोगों के लिए भी है, ये खुदा से मांगनी पड़ती है। ये काले और गोरे के लिए है, ये किसी भी शख्स के लिए है, उसका बैकग्राउंड क्यों कैसा क्यों ना हो, वो हर एक को हिकमत देने के लिए क्या है, तैयार है और दस्तयाब है और अवेलेबल है और फ्री है। तो ये हिकमत की ज़रूरत है। लेकिन क्या लिखा है, जिसमें, अब गौर से सुने, ये आखिरी बातें लिखा है, जिसमें हिकमत की कमी हो। उन किसी ने कहो भी ताड़े जी हिकमत की कमी है, कहेंगे नो जी। एक बंदा, नाम नहीं लेता, उसे कहा कि यार कोई हिकमत से काम ले, तो उन्हें कोई नहीं किया। अच्छा, उन्हें क्या हिकमत मेरे अंदर कोट कोट के पड़ी।
कोई मानने के लिए तैयार ही नहीं है कि मुझे हिकमत की जरूरत है। नो नो नो, खुदा से मांगने की जरूरत कहने ये भी कोई चीज है मांगने वाली। और दसो कोई खुदा को मंगी है, कोई दौलत मंगी है, कोई गड्डी मांग ली है, कार मांग ली। मैं कहना अगर कार भी हो फिर भी हिकमत की है, अगर शादी भी हो तो फिर भी हिकमत की है, तो अगर औलाद हो जाए तो फिर हिकमत की जरूरत है कि नहीं। अगर सुलेमान बादशाह की तरह तख्त भी मिल जाए तो फिर भी हिकमत की जरूरत है, अगर दौलत भी मिल जाए फिर भी हिकमत की जरूरत है, अगर इज्जत मिल जाए तो फिर भी जरूरत है। जिंदगी के हर शोबे में जरूरत है। तो हम कह सकते हैं नहीं जैसे थे फुल ऑफ विजडम, फुल ऑफ विजडम। सानू जरूरत ही नहीं, असी ते लोकां नू सिखाने हैं। पता नहीं की सिखाते जिस लड़ाइयां जिदे च हसद ही हसदे, पता नहीं की सिखाते। लेकिन आज मैं आपका हौसला बढ़ाता हूँ, जो 7 स्टार लाइव प्रोग्राम से सुन रहे हैं वो भी याद रखें, ये खुदा की हिकमत है और ये मुफ्त है और ये हर एक शख्स के लिए है, ये अनपढ़ और पढ़े लिखे के लिए है और ये मांगने से मिलती है, ये ज़रूरत महसूस करने से मिलती है कि खुदावंद मुझे हिकमत की ज़रूरत है। कितना बड़ा नबी था मूसा, कितना बड़ा नबी था, तो उसने क्या दुआ की, मुझे दिन गिनना, मतलब क्या है कि मैं अब जानूं, गौर करूं, मैं जानूं कि साल गुजरते चले जा रहे हैं और जो साल आता है सालगिरह पे तो हम कहते हैं ना सालगिरह मुबारक हो, हमने कहना है। लेकिन दूसरा उसका एक पहलू क्या है, क्यों पास्टर दी, कि एक साल जिंदगी में से क्या हो रहा है। हाँ, हम खुशी मनाएंगे, तालियां बजाएंगे, लेकिन ये भी याद रखें कि जो साल आता है वो एक साल क्या होता चला जा रहा है। हाँ, गिनो कितने साल बाकी कितने तो जो गिनेगा, ख्याल रखेगा, वो और ज्यादा दाना बनता चला जाएगा और ज्यादा खुदा की हिकमत को मांगेगा कि खुदावंद मुझे और ज्यादा हिकमत दे। नहीं तो बुढ़े होने का कोई फायदा नहीं। कई मैं बुढ़े देखे ने जो बुढ़े होके वो ज्यादा हिकमत ना भरे होंगे कई और कई बुढ़े तो बड़े तनाव हो जाते ने कि कई बुढ़े होके सारे खानदान नूं तंग करते ने। वो फिर विचों मूँह तो नहीं कहते, विचों कहते ने लै बई किदों बाबे जाए तो किदों बैल हाँ करिए तो किदों खाना खाइए सुख दा। क्यों ये मैं सही कह रहा, सही कह रहे हैं, यस कह रहे। लेकिन खुदा के लोग जो हैं वो जैसे जैसे आगे जाते हैं, दिन गिनते हैं, साल गुजरते हैं, वो खुदा से यही दुआ मांगते हैं, मुझे दाना दिल अता फरमा, हालेलुया, मुझे और इलाही हिकमत से मामूर कर दे, मुझे और ज़्यादा अक्लमंद बना दे। क्योंकि ये जो अकल है, दानिश है, खुदा से मिलती है, पढ़ाई से नहीं मिलती। जितने ये गलत काम हो रहे हैं, आप पढ़े लिखे लोग हो, वो जो ऊपर करवाने वाले हैं वो सारे पढ़े लिखे हैं, बड़े साइंसदान हैं, बड़े टेक्नोलॉजी में उन्होंने तरक्की कर ली है और बड़े जनाब पढ़े लिखे हैं, वो ही सारी ये खराबी डाल रहे हैं। आपको पता है, वो ही लोगों को मरवा रहे हैं, है ना। तो ये तालीम से, इल्म से हिकमत नहीं मिलती, खुदा से मिलती है। देखा आपने, आपका दौर का मुझे पता नहीं क्योंकि ज़माना बदल गया, कुछ बूढ़े बूढ़े पहली नस्ल ख़त्म ही होती है भाई। तो क्योंकि मूसा के दौर में भी बियाबान में उस बूढ़ी नस्ल ख़त्म कर दी थी, 2 नौजवान गए केड़ा केड़ा गया सी वादा दी सरज़मीन जी, कालिब और तो पहले ज़माने के जो लोग दाना होते थे वो अनपढ़ भी होते थे, अनपढ़ भी होते थे। ये बताने का मेरा मकसद है।
تو بڑے مشہور ہوتے تھے کہ یہ فلانا بابا فلانی اماں بہت دانشمند ہے، اور لوگ ان کے پاس جاتے تھے مشورہ کرنے کے لیے کہ وہ بڑی اعلیٰ ان پڑھ ہوتے تھے اس دور میں۔ تو اس لیے میں کہتا ہوں، اہمیت جتا رہا ہوں کہ آپ خدا سے الہی حکمت مانگیں۔ اس میں پڑھا لکھا بھی مانگ سکتا ہے، ان پڑھ بھی مانگ سکتا ہے، کسی ملک کا ہو وہ مانگ سکتا ہے، کسی بیک گراؤنڈ سے تعلق ہو، خدا حکمت دینے کے لیے تیار ہے، دستیاب ہے، صرف کیا کریں؟ مانگیں۔ اور سلیمان نے حکمت مانگی بادشاہ ہوتے ہوئے، اور بڑا نبی ہوتے ہوئے۔ موسیٰ کی دعا میں یہ ہے کہ مجھے دانا دل جو ہے عطا فرما، تاکہ میں دن گنوں اور دانا دل مجھے حاصل ہو جائے۔ کتنے لوگ چاہتے ہیں کہ مجھے خداوند اس نئے سال میں جو پورا آنے والا ہے، حکمت کی ضرورت ہے، ہر معاملہ میں حکمت کی ضرورت ہے، فتح پانے کے لیے حکمت کی ضرورت ہے، کامیابی کے لیے حکمت کی ضرورت ہے، برکتیں حاصل کرنے کے لیے حکمت کی ضرورت ہے، نئے سال کو خوشگوار بنانے کے لیے الہی حکمت کی ضرورت ہے، اور اس کا وعدہ سچا ہے۔ اس کے وعدے سچے ہیں، سچے ہیں۔ تو کیا کہتا ہے؟ مانگو تو تم کو، اور لکھا اگر کسی میں حکمت کی کمی ہو، بائبل میں سے میں نے پڑھا ہے، وہ کیا کرے؟ کیا کرے؟ کتنے آج حکمت مانگتے ہیں؟ میں بھی آپ کے ساتھ ہوں۔ اور زیادہ حکمت، اور زیادہ حکمت والا دل، اور زیادہ حکمت سے ہم معمور ہو جائیں۔ ہاللویہ۔ میرے پیچھے چھوٹی سی دعا کریں۔ اے آسمانی باپ، تیرا شکریہ ادا کرتا ہوں نئے سال کے لیے جو تو نے ہمیں بخش دیا ہے۔ اس آنے والے سال میں ہمارا ایمان ہے تو ہمیں بہت ساری برکتیں دے گا، ہمیں نئی برکتیں دے گا، ہمیں نئی کامیابیاں دے گا، ہمیں نئی قوتیں دے گا، ہمیں نئی تازگی دے گا۔ اے خداوند دعا مانگتے ہیں اس نئے سال میں ہمیں اپنی حکمت سے معمور کر دے، الہی حکمت سے معمور کر دے، الہی حکمت سے معمور کر دے، تاکہ جو برکتیں تو ہمیں دے ہم اسے انجوائے کر سکیں، ہم اسے انجوائے کر سکیں، ہم اسے سنبھال سکیں، اور ہم برکت کا سبب بنے اور تیرے جلال کا سبب بنے۔ خداوند یسوع مسیح ناصری کے نام میں آمین۔ آپ نے حکمت مانگی، یقین ہے خدا نے دی، اس کے وعدے سچے ہیں، اور اس کی حکمت حاصل کرنے کے لیے یسوع مسیح کی خدمت میں تالیاں بجائیں۔